सिंध स्पोर्ट्स बोर्ड सिंध पारां ॿिनि ॾींहनि वारो ऑल सिंध कोडी टूर्नामेंट सखर बचल शामियाणी पार्क में पुॼाणी ते पहुतो। विनर ऐं रनर टीमुनि खे कैश प्राइज़ ऐं ट्रॉफियूं ॾिनियूं वयूं। तक़रीब जो महिमान ख़ासि ज़िले चेयरमैन सखर सैयद कुमेल हैदर शाह ऐं स्पोर्ट्स यूथ अफेयर खाते सिंध जो सेक्रेटरी जलालुद्दीन महरजन हुआ। सेक्रेटरी स्पोर्ट्स यूथ अफेयर पारां सिंध जे हर ज़िले में कोडी टूर्नामेंट कराइण जो ऐलान। इन सिलसिले में सिंध स्पोर्ट्स बोर्ड पारां सखर में ॿिनि ॾींहनि वारो करायल कोडी टूर्नामेंट पुॼाणी ते पहुतो। सिंध कोडी एसोसिएशन सिंध जे सदर हाजी अली हसन शेख ऐं जनरल सेक्रेटरी मोहम्मद पनाह महर जी निगरानी हेठि सखर जे बचल शाह मियाणी अस्करी पार्क में थियल टूर्नामेंट में सखर डिवीज़न में लाड़काणो डिवीज़न जी टीमुनि विच में मुक़ाबिलो थियो। सखर डिवीज़न जी टीम लाड़काणो डिवीज़न जी टीम खे 3 पॉइंटनि तां हाराए विनर बणिजी वई। टूर्नामेंट तक़रीब जो महिमान ख़ासि ज़िले चेयरमैन सैयद कुमेल हैदर शाह ऐं सेक्रेटरी स्पोर्ट्स यूथ अफेयर जलालुद्दीन महरजन हुआ। डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसरनि आयल महिमाननि खे सिंध जी सकाफ़त तहत अजरक ऐं टोपी जा तोहफ़ा ऐं यादगार शील्डूं पिणु ॾिनियूं। जॾहिं त सैयद कुमेल हैदर शाह जी सालगिरह जो केक पिणु कटियो वियो। फाइनल मुक़ाबले जी विनर टीम जे कप्तान जमील अहमद पिताफ़ी खे विनर ट्रॉफी ऐं लाड़काणे टीम जे कप्तान लियाकत अली बुरड़ो खे रनर ट्रॉफी ऐं कैश प्राइज़ ॾिना विया। जॾहिं त सिंध कोडी एसोसिएशन जे सदर ऐं जनरल सेक्रेटरी खे पिणु यादगार शील्ड ऐं अजरक जा तोहफ़ा ॾिना विया। टूर्नामेंट जा इंतज़ाम डिप्टी डायरेक्टर स्पोर्ट्स सखर डिवीज़न मीर मोहम्मद कलोड़ो ऐं डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर सखर निसार अहमद चांडियो, डिस्ट्रिक्ट ऑफिसर खैरपुर इखलाक अहमद मेमन, ऑफिस सुप्रीडेंट मज़हर अली सुमरो समेत गुलाम अली जावेद कलोड़ो शौकत जतोई ऐं स्टाफ गॾु सर अंजाम ॾिना। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची